अभी बड़ा सुंदर निशा के हमारे कृष्ण भजन भइल झांकी भी बड़ा सुंदर भइल। अभी हम अरोरा सब के एगो प्रेम के की हमको नचना मूड आदमी के बने दिखा जरूर आपको हिंदी एक जरूर सुनाऊंगा। नहीं एक हिंदी नहीं सुनाएंगे, वैसे तो हम भोजपुरी के कलाकार हैं, लेकिन आपका जो व्यवहार और आपका जो सम्मान मिला वो बड़ा ही यादगार बन रहा। इसके लिए मैं आपको धन्यवाद। कब बैठी यही तरीका प्रेम रे बात हम बड़ा देर से फरमाइश होता। हम अपने भाई से कहनी है कि देखो ये भाई आज के प्रोग्राम पूर्ण रूप से माई के भजन के बाद जागरण के बाद एगो भाई बोले ठीक बा और उरा भजन गाई लेकिन प्रेम के मतलब तनी हेने सरी प्रेम के मतलब का होला। अगर कोनो लइका कोनो लइकी से प्रेम करी हां जी आ ओकरा धोखा मिली तो कैसे कही कैसे भजन गाई के समझा देते। अगर लइका कोनो लइकी से प्रेम करी त का कही नया हमें गाना जकरे से भइलू ओ करे से परेशानी बा ए सनम करम तोहरा अगर कोनो लइका से प्रेम करी हां जी ओकर शादी हो जाई हां तो का कही कि आज राजा जी के कोरवे जवान होके लेकिन हम सभी आए हुए हैं माता जी के जाग सही बात का भाई एक हो जाए। अच्छा एक लाइन जकरे से भइलू ओ करे से परेशानी बा ए सनम करो तोहरा लागे खानदानी लेकिन हम जितना भाई हम एक एक के सुनले बानी एगो हमार भजन सुनी प्रेम के मतलब राधा कृष्ण राधिका जी के छोड़ के हां जी साउंड हो भैया बनाओ हेलो राधिका जी के छोड़ के एमे ट्रेबल दे दी हई अच्छा बोलत तू लोग आइल बड़ू हाल बाकी तू लोग के स्वागत करो बाकी खड़ा ना कराई खाली बैठ के सुन लो ना तो यूट्यूब वाला हमारा के डाल दी है फेसबुक पर यूट्यूब पर कि गोलू राजा और बिगड़ते जा रहे हैं। राधिका जी के छोड़ के अरे मर्द के आवाज हो सही बात कोई बात ना तनी मनी बैठ जाए के बाद राधिका जी के छोड़ के कन्हैया जी भुला गइल बड़े उधो बाबा जाके पूछा तरन के राधिका काहे इतना मन मरले बड़ू तोरा दिल में दर्द बा तो बताओ छपरा सिवान गोपालगंज छान मार दे तोरा दिल के दर्द के दवाई मिल जाई रहे दिन अरे जौने बा ठीक बा। आज हम साधना करतनी माई के
तो साधना करे खातिर साधन के जरूरत नहीं है ना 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 तो राधिका जी को ह तरीका हो अरे बेदर्दा दर्द देले बा उहे नु दी दवाई हो दर्द देले बा उहे नु दी दवाई हो बेदर्दा दर्द देले बा उहे नु दी दवाई हो उहे नु दी दवाई हो बेदर्दा दर्द देले बा उहे नु दी दवाई हो दर्द देले बा उहे नु दी दवाई हो बेदर्दा दर्द देले बा उहे नु दी दवाई हो बेदर्दा बेदर्दा दर्द देले बा उहे नु दी दर्द देले बा उहे नु दी दवाई हो बेदर्दा दर्द देले बा उहे नु दी दवाई हो दर्द देले बा उहे नु दी दवाई हो जय हो जय हो दर्द देले बा उहे नु दी दवाई हो दर्द देले बा उहे नु दी दवाई हो पड़ल जब प्रेम में बाधा उधो जी से कहे राधा पड़ल जब प्रेम में बाधा उधो जी से कहे राधा पड़ल जब प्रेम में बाधा उधो जी से कहे राधा क्या कहे क्या कहे क्या कहे क्या कहे कि तन के तन के हे तन के तन के अरे अनुभैल दुश्मन महुरवे बामलाई हो कि तन के अनुभैल दुश्मन महुरवे बामलाई हो और का राधिका जी कहतरी का कहतरी जीवन भर दुख हम सहब केहू से कुछ ना कहब अब हमारी गलती नहीं है हम बस कष्ट सहे खातिर जियत नहीं बोलो भाई बड़ी दूर से लोग आए भाई तभी से एक लेवल उठा के रखे एक लेवल उठा के रखे इनको नहीं किया इको कम कर दिया लेवल फैलाओ इको जीरो पर करी इको जीरो बहुत दूर से मीडिया वाला लोग आइल बात यहाँ के भजन भक्ति के कार्यक्रम यूट्यूब पर चढ़ी सब लोग सुनी राउंड साउंडों के वीडियो जाता अगर साउंड बढ़िया ना बाजी तो मजा ना आए इको जीरो पर कर दे मिल जीवन भर अरे दुख हम सहब केहू से कुछ ना कहब एगो काम करो प्रेम में जोगिनिया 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 हम जाई
यही में बाबा जोगिनिया हम बन जाई यही में बधाई हो जोगिनिया हम बन जाई यही में बधाई हो भाई झगड़ा करता लोग का वीर होयौरी वीर होयौरी प्रेम के गठरी जीवन हर ढोई जय हो गई तेरी अरे मरो